इते मां सभी अहम ख़बर शेयर कर रहे हैं। कराची में ईंदड़ 24 कलाकनि दौरान मौसम गरम ऐं झुड़ाली रहण जो इम्कान है। मौसमियात खाते इहो ॼाणायो आहे। शहर में किथे किथे गजगोड़ से बरसात पइजी सके थी। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान घटि में घटि 32.5 डिग्री सेंटीग्रेड गर्मी पद रहियो। मौसमियात खाते पारां ॼाणायो वियो आहे वधि खां वधि गर्मी पद 36 खां 38 डिग्री सेंटीग्रेड ताईं रहण जो इम्कान आहे। हवा में घिम जी शरह 80% आहे, जॾहिं त सामूंडी हवाऊं 18 किलोमीटर फ़ी कलाक सां हली रहियूं आहिनि। अहम ख़बर मां कढियूं पिया। कराची में ईंदड़ 24 कलाकनि दौरान मौसम गरम ऐं झुड़ाली रहण जो इम्कान आहे। मौसमियात खाते पारां ॼाणायो वियो आहे शहर में किथे किथे गजगोड़ सां बरसात पइजी सघे थी।